हाय संगवारी मन, कैसे हैं आप मन? तो आज मैं ह चिकनी पाली आए हूँ सामान बेचे बर, और ये मोर बुआ के लड़का है। तो एमन के गांव ह ना, जंगल इलाका में रथे, पड़थे, त यहाँ पहाड़ है और बहुत सारा जैसे पेड़ है, उसने कोसम के यहाँ फल लगथे। त हमन कोसम तोड़े बर जाथन, झोला ये पकड़े हावय, बता तो झोला ला। ये दे, ये झोला में एक झोला लाबो, त ले ला वहाँ लेगहा अपन गाँव, घर के खुश हो जाही खाही त। तो जात हन वो पेड़ में, और आप मन ला बताबो कि बहुत बड़े पेड़ रहेला, और ये चघही। ये उनके घर है। तो गाइस, कभू कभू इंग्लिश, कभू कभू हिंदी और छत्तीसगढ़ी घला गोठिया देथा मैं, हाँ। तो वीडियो ला यार लाइक कर दे करिहा, और उनके प्यार के जरूरत है। ये है मन के कोला है, और ये है लींबू पेड़ लगे हे एती। अउ एन बहुत सारा कोला म कछु कछु लगा दे के, गन्ना लगे हे, ये का है? कोचई। कोचई लगे हे। बिही है, अमरूद है। बिही, अमरूद, सब चीज है मन के। बहुत बड़े कोला है ना। मुसब्बी भी है, मुसब्बी भी है। मुसब्बी भी हवय। तो ये दे जात हन ओ मेर। तो ये दे पहुंच गए हन हमन वो जगह म। और ये हरे वो कोसम के पेड़। कैमरा गाइस थोड़ा यार धुंधला है ना, ओकरे बा वीडियो ह नहीं दिखत हे, यानी वीडियो में नहीं दिखत हे, कोसम के फल तो भी दिखत नहीं। फरे हे, वो पाँच छह फरे हे, असने भारी फरे हावय। आके पेड़ में कैसे चढ़। ले भाई, चल, ये मोबाइल ला मोला दे दे। देखत हे, दे चघत हे भाई ह। माटा है का? बहुत बहुत माटा है कहत हे। यहाँ ले देखे त बचपना के याद आगे, जब हमू मन असने जावन बगीचा अमरैया ती आमा वा टोरे ला, त बहुत बहुत ऊंचा पेड़ म चघ जावन। अब तो थोड़ा डर लगथे। आराम से चघबे समीर, बहुत ऊंचा म चघे हे। और ये ती के जंगली इलाका है, इधर आचाड़ है। तो ये तो देखा, अब झोला भरने वाला है। अउ समीर उतर के तोड़ के, और असने डाड़ा म लगे हावय। तो झोला भर के अक्ति आ जही, काफी सारा उ हे एती बा, ओती बा हे। तो अउ गर्मी भी बहुत करत हावय। तो ए मेर तो एक ठा पेड़ है और बाकी पेड़ जो जंगल ती हावय, जंगल म अनगिनत पेड़ हावय। और का ये मन जाथे हमेशा खाए। और भी बहुत सारा पेड़ लगथे एती, जैसे कि समीर बताही, खाए फल वाला म का का है तुम्हर गाँव म पेड़? जाम है, अमरूद है, कोसम है, चार है, तेंदू है, आमा है। देखा संगी मन, बहुत ही कई सारा फल है जो यहाँ मिलथे खाए बर। ओकर सीजन हिसाब से जाम, तेंदू, कोसम, चार और का का कहिस ते मन है। त वीडियो ला लाइक कर दिहा भाई होवा। आगे अब एला पैक करहा, फिर लेके मैं हा चल दहा। ठीक है।